तो गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। सुबह सुबह अपन मन ऊपर आ गए हन, नहा खोर के तो हो गए हन तैयार, काबर के आज जाने वाला हन अपन मन रायपुर शहर और घूमबो तलोक और थोड़ा बहुत काम है ओला निपटाबो। और ये गुल्लू लाल, आजकल सुबह सुबह भारी हवा धुकत है, बहुत ठंडी ठंडी, थोड़ा से ठंडी बाढ़ गई अइसे लागत है। कइसे गुल्लू लाल, ठंडी लगत कि नहीं? नहीं लगत। ये ला त कभी नहीं लगे, काबर? स्वेटर पहिनबे नहीं करे है दिन में, न रात में, कभी नहीं। न रे, खा डरेस खाना उना, खा डरे? दे ना, दे ना, मैं देखूं, मार दूं, मार दूं, दे। नहावे कि नहीं नहास? गाँव जाना है कि नहीं जाना है तोला? हाँ, गाँव जाबो। आज के बाद संगवारी हो, गुल्लू ला गाँव नहीं लेगन, अपन मन कहीं भी जाबो, एला छोड़ के जाबो। अब किड़िंग ला लेगबो, किड़िंग ला चिल्लान दे। हट, बाहर निकल रे किड़िंग लाल। नहीं निकल। तो तुहाँ का आज मुठिया रोटी बने हे, मोला बताए भी नहीं हस रे। बताओ ना देता। अरे तो चलो संगवारी हो, अभी पहुंच गए हन अपन मन हा नया बस स्टैंड रायपुर के, और यहाँ पे आप मन ला घुमाबो भी और साथों में घूमबो भी। तो यहाँ के ये पीछे नजारा है ना, पीछे बिल्डिंग बने, तेला बाद में दिखाबो आप। ये हमार रायपुर के नवा बस स्टैंड, देखथन। अभी है। हम तो आपको दिखाते हैं इस रायपुर का ये बस स्टैंड, काफी अच्छा सुंदर नया है ये बस स्टैंड। हाँ, ओला डिलो है पूरा, आप मन ला सैर करही यहाँ के। मस्त बना डरे बस स्टैंड ला यहाँ के। तो ये हरे अंतर्राष्ट्रीय बस स्टैंड रायपुर के। इतना बड़े बने हे, अब अंदर में का होथे ते पता नहीं है, बट ये गार्डन है, इतना मोला पता है। तो हे गाइस, हम लोग पहुंच चुके हैं आज महादेव घाट। और ये रवि भैया कैमरा को मारते हुए जा रहे हैं, देख सकते हो ये पीछे धर्मू भैया है। और ये देख लो मोना जी डिलू। पानी तो देख सकते हो फुल तबाही व्यू, लेकिन पानी अभी कम हो गए है, तो कुछ पता नहीं चलत कि कदे बस पुलिया बस में आन, वही भर ला जान। नीचे साइड तो पूरा गंदगी फैले है। देख सकते हो पानी इतना गंदा है कि पूरा ऊपर में गाजा गाजा हो गया। और ये देख सकते हो एक छोटा सा नाव जिसमें प्रेमी जोड़े बैठे हैं एक साथ। और वैसे भी अभी वैलेंटाइन डे वीक चल रहा है, तो फिर सब घूम रहे हैं। अभी हमन पहुंच गए हैं महादेव घाट और अपन साथ है रवि भाई और डिलू भाई है, और अभी लक्ष्मण झूला में फिलहाल खड़े हुए हैं निधे। ये कोंटा के गार्डन है, अपन मन जो ए पार क्रॉस करेन तो गार्डन ये डहान है, बट अंदर जाबो कि नहीं जाबो, यही डिस्कस चलत अभी डिलू, मोर और रवि के। तो देखथन अभी का होथे ते। थक गेन वैसे ते एक हाथ ले हमन हा। ए रवि, देख बइला ला, ये का करे पता है तोला? मेछरावत तोला। का करे? बाहुबली के। वहाँ आधे आदमी तो देख यार, फेफड़ा में ला। टुक, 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 टुक। डिल्लू। डिल्लू हो, कैंडल ला धरे रे, हाथ रे, पूरा लाइट लाइट मौसम। अब सैर करने के लिए टोंको में जा रहे हैं। चलो अब। एक नंबर लगा सकते। अरे यार, कहाँ जल्दी से फिल्टर ला रहा हूँ तो। अच्छा नहीं है। सब रिक्वेस्ट है भैया। वारी वो अपन चेहरा दिखाएंगी। तो अभी हमर डिलू भाई मन चाट खावत हे, हाथ दे गबा गब। गबल गबल। तो तू कुछ बोलही कि मैं बना? आज टाइम कुछ नहीं बोला जाता। ये एक नंबर बात बोल के मोर दिल ला जला देते हैं। का खात हो जी? का खात हो जी? आइसक्रीम। हैं? Ice cream. Ice cream. तो संगवारी हो, हमन आ गए हैं अभी अपन रायपुर ले घूम के, और रात के 7 बजइया हे, और अभी ए डहन तैयार भी हे, ढाबा में बैठे हैं, थोड़ा बहुत खाए बर करके, काबर बिक्कट भूख लग गया, दिन भर कुछ नहीं खाए रहे हैं, थोड़ा बहुत वो आड़ चाट ला खा हन, तिही वाला खा हन। बाकी रवि भाई आप ला बताहीच। हमन आप रोटी खा के पहुंच गए, रोटी खाने के लिए पहुंच गए। चलो संगवारी हो, 8 बज गए, अभी पहुंचे न अपन मन घर, बहुत थक हार के। अउ काबर आज तो हमन ये कारण नहीं घूम सकेन, काबर टाइम बहुत कम हो गया, हमन ला पहुंचत बहुत टाइम लग गए। और आना भी रहिसे साथ में, तो देख सकथो 8 बज गे, मतलब कत्ता टाइम हो गे। तो ये ब्लॉग ला यहीं पे एंड करथन। नेक्स्ट बार कभी जाबो त अच्छा से घूमबो और टाइम से निकलबो तो अच्छा रही हमर लिए। तो चलो, आप ला कैसे लगिस वीडियो जरूर कमेंट करके बताहू, और चैनल में नए हो तो बिल्कुल सब्सक्राइब करके जाहू। तो धन्यवाद, जय माता।